तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल में। अउ मैं बताना चाहत हूँ कि आज संडे हे, पता नहीं अपलोड कब होही वीडियो हा, लेकिन आज संडे हे अउ आज हमन छोटे से एक मिलन समारोह रखे हन रायपुर में, नया रायपुर में हे स्टेडियम के पास। तो मैं वहाँ जात हूँ अउ वहाँ दूर दूर से बहुत झन आने वाला हे, तो आप मन से मिलवाहूँ मैं ह ओमन ला। तो व्लॉग में बने रहू अउ देखत रहू कि कौन कौन आथे वहाँ अउ का होथे वहाँ। तो अभी मोर साथ हे मिस सोनू। ए पारा, ए पारा नोनी, ए पारा। जय जोहार संगवारी हो, त आप मन हा जरूर देखो, हमन जाबो त कैसे लगही, कैसे लगही, सब ल बताहू। अब मैं नहीं जानू का का कहना है। चैनल के बारे में बोल टूरी। चैनल को लाइक, जूता धर के, जूता धर के। लाइक। कैसे बैठे? मुड़ी कान ला बांध डरे पूरा। और लिपस्टिक मत मिटाए की। हेलो बोल अंजू। तो संगवारी हो, हमन जगह में पहुंच चुके हैं जहाँ पे होवत हे आज मिलन समारोह। यहाँ पे देख सकते हो कौन कौन है। कोई नहीं है। ये लव you रे, निकल रे, निकल, कोई कट। नहीं है। एला जानथस? एला जानथस? नहीं जानथस? ओला सब जानथे। ले जात हन भाई। जा। जानथस? अउ ये मोर जीवन भाई, करेक्ट एक साल बाद हमन मिलत हन। जय जोहार संगवारी हो। बात नहीं है। अउ यहाँ पे रितिका दीदी सब झन से हफ्ता लेवत हे, सबसे हफ्ता लेते हुए। मोरो नाम लिख लेबे वो। के पैसा कमाए? आधा बड़ा कन हो गए। चलन फिर कल्टी मार लेथन एमे। पैसा ही पैसा होगा। यहाँ पर होवत हे हमर मिलन समारोह। अभी बहुत झन आए हे, सब झन से मिलना अभी बाकी है, अभी ककरो से मिले नहीं। के हजार सकल अभी गिन के बता दो, 4000। जल्दी जल्दी गिन यार, पूरा फुल पैसा। अंजू घलोक गिने लागू कहाथे, कमीशन मिली, कमीशन ओला। आज मैं आप मन ला मिलवात हूँ, जेकर से मैं खुद पहली बार मिलत हूँ इतना दिन में। तो ये हमर इंदुवती दीदी, जो कि मैं प्याज काटत हूँ, दीदी मत बोल। अउ प्याज काटत हे अउ रोवत हे, रोबे मत वो, मत रो ना वो। स्टार्ट नहीं होए हे रोए के मोर। चल जल्दी रो, तहन मैं ऐसे रोए वाला वीडियो बनाबो हमन। तो अभी बहुत ही बढ़िया गाना चलत हे ट्रेंड में, जो कि हे चुरा के मैं ले जाहूँ। ओकर सिंगर से आप मन ला मैं मिलवाना चाहत हूँ। तो ये हे नितिन साहू जी, जेन जय अपन जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आपके नितिन साहू। बताओ। अउ ये हमर भैया, अउ बहुत अच्छा गाना भी हे। आप मन ला बहुत बधाई देना चाहत हूँ, गाना बहुत अच्छा परफॉर्म करत हे अउ आवाज आपके बहुत ही अच्छा हे। लिखे भी शायद आप ही हो, तो बहुत बहुत बधाई। बहुत धन्यवाद भाई ला आपके। फुल सपोर्ट करहा, ओकर गाना फुल रील्स बनाओ, फुल शेयर करहा। हाँ। और बहुत अच्छा काम करत हे निशा वर्मा जी भी हा, तो एकर चैनल ला भी सब्सक्राइब करहू और हाँ। का नाम से सपोर्ट करत रहो। गजब बेइज्जती है। का नाम से? गजब बेइज्जती करथस। निशा वर्मा व्लॉग्स। निशा वर्मा ला एकर व्लॉग्स हवय ना, निशा वर्मा व्लॉग्स यूट्यूब में, ओला शेयर करहा, सब्सक्राइब करहा, लाइक करहा, कमेंट करके बताही किसे बा। और चुरा के मैं ले जाहूँ ला, अगर आप मन नहीं देखे हो तो एक बार जरूर देखू और सुनू। जाके देखू जरूर। तो संगवारी हो, मैं आप मन ला बहुत बड़े छत्तीसगढ़ के सुपरस्टार, the Chhattisgarhiya चैनल के मालिक से मिलवाना चाहत हूँ आप मन ला। अब बने दिखूं। त कैसे लगत हे आप मन ला यहाँ मीटअप में आके? बढ़िया लगत हे, मैं बहुत लेट पहुँचे हूँ। महुआ। हाँ। त भात चुर गे? चुरत हे। चलो देख देखथन। कौन कौन चुरोवत भात ला। एती कुकरी चुरत हे। तो अभी मैं अउ कुछ कुछ मन से आप मन ला मिलवाना चाहत हव, चिन्हत हो त हाथ उठाऊ। वाह, वहाँ में कैसे उठाई? चिन्हो, कोन कोन ला चिन्हत हो? चलो नमस्ते बोलो। पाँव परत। अउ गा, तोर बाल ला काबर कटवाए हस? दादा चुंदियाए रहिस ना, तो कटवा दे वो। चिन्हावत धन नहीं चिन्हावत? चिन्हावत हे? कमेंट में बताहू नाम एकर, ठीक है? पूरा जुगाड़ के साथ बैठे हे। एकर मन के डांस ला देखो। ये गजब के डांस है। तो अभी मैं एक झन अउ व्यक्ति से मिलवात हूँ। और व्यक्ति के नाम है उमेश ध्रुव। उमेश ध्रुव। बहुत आदमी मन नहीं जाने। 99.9% मन जानथे, मन जानथे। त अतना अच्छा एडिट करथव आप मन, अतना अच्छा टिकटॉक में बहुत ज्यादा वायरल होवय आप मन के वीडियो ह, अउ इंस्टा में अभी अउ वायरल करना भी है। करना है। तो इतना अच्छा नाम मिलिस आप ला, त कैसे लगत है आज आप ला मोर से मिलके? अच्छा लगत है, तहे दिल से अच्छा लगत है, वैसे ही जैसे तोला मिलके मोर से अच्छा लगिस वैसे। मोला भूख लगत है, मैं खाने वाला रहें, तै मोर ले, ले, मोला ना ले, खाओ, एमा खाओ, बिजी खाओ। कर दिस, हम छत्तीसगढ़िया, वैसे भी हम छत्तीसगढ़िया मन अगुवाए रहिथन खाए पिए। तो संगवारी हो, ये हमर शीतल दीदी, हमर छत्तीसगढ़ के सबसे छोटे अउ प्यारे अउ क्यूट कलाकार। ले नोनी, जय जोहार बोल दे सब झन ला। जय छत्तीसगढ़। मैं कोन हूँ बता दे। कौन सी दीदी? निशा दीदी। देख, लइका लइका बस जानथे गा मोला। त अभी अउ एक आध दू झन से अउ मिलवा देथों आप मन ला। त ये है हमर ललित साहू जी, the wrapper. अउ ये हमर भौजी ल छोड़ के आए हे। अगले बार घलोक बहाना मारे रहिसे, यहू बार बहाना मारे हे। हमेशा मारथे, ओकर जगह पर मैं आया, मोला लेके आए। अरे कहना क्या चाहते हो? तो बहुत सुग्घर लगत हे, सबो झन जुरियाए हवन। अउ ये सुग्घर बेरा म सब झन अपन परिचय दिही, परिचय के साथ साथ अपन कला देखाही। का हमन त का साग चुरत हे? कुकरी। अरे जोर से बोला। कुकरी। जोर से बोला ना, का साग चुरत हे? जय। जय। कोन कोन खाथव? जय। बोलो आरती दीदी की। आरती। छत्तीसगढ़ी भाखा दिवस। छत्तीसगढ़ी महतारी भाखा दिवस। इंस्टा और टिकटॉक फैम मन ला, फैमिली मन ला बहुत बहुत यूट्यूब वाला। हमर संस्कृति हे सुआ। ओ जोन महीना म, देवारी के महीना म सुआ नाचे जाथे, तेने बहिनी मन दुनों झन बड़ सुग्घर ढंग ले सुआ नाचे, अपन यूट्यूब म डाले हे, ओला जाके एक बार देखो, सब्सक्राइब घलो कर लू चैनल ला। नहीं, आनी बोली, सही बोली। है ना? लाइक करू, कमेंट करू, अउ एकर मन के हौसला बढ़ाओ। जय जोहार। कैसे हो आप मन? तो सब बने बने भाई। फिर से ये साल मिल के बहुत अच्छा लगत हे, आप सब झन ला देख के बहुत अच्छा लगत हे। सब कुशल मंगल रहो। अउ कुकरी आज तो इतवार हे, मंगल तो नहीं। तो मोर नाम निशा वर्मा हे और नाम अंजू यादव। हाँ, मंजू यादव हे। तो मोर इंस्टा में आईडी हे निशा वर्मा 393 और अभी मैं नया व्लॉग चैनल बनाए हूँ यूट्यूब में निशा वर्मा व्लॉग्स के नाम से, जेमा आज के भी व्लॉग डलही, तो सब झन सब्सक्राइब करके रख लू। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो वैसे तो लगभग मन मोला जानत हो और नहीं जानत हो तो भी, मैं रितिका यादव, राजिम से आए हूँ मैं यहाँ, और इंस्टा आईडी है वाई रितिका के नाम से है। और पहली टिकटॉक में वीडियो थोड़ा बहुत वायरल रहिस हे। अभी के टाइम पे ज़्यादातर यहाँ पे मोला फोटोशूट के नाम से ही जानथे सब झना कि मैं नया नया टाइम पे नया नया अपन तरीका से लाए के कोशिश करत हूँ और ओखर वजह से काफ़ी मया दुलार भी आप मन देत हो। और बहुत बहुत धन्यवाद, आज के एक छोटे से प्रयास रहिस हे और ओला सफल बनाए बर सब झन यहाँ पे आए हो। कुछ बताना। सबसे पहले तो जय जोहार। इही वो इंसान हरे जेन ह टिकटॉक के बेचथे। याद हे? आगू नहीं बोलत हूँ। ये हरे, ये हरे। सब ये दोनों बार। हाँ। टिकटॉक ला बंद करा में एकर बहुत बड़े योगदान। सबो झन ला राम राम, जय जोहार। राम राम। राम राम। हाँ। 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 मैं आप मन के सामने एक शायरी बोलत हूँ। और मोर संग में हुकारू जी, मोर दीदी, देबे ना दीदी? बैठ जा, बेचारे छोटे हो जाते। हाँ, आकाश बैठ ना। बैठ ना, बैठ ना, तब अच्छा है। ऐसे बैठ के बोलो। हाँ, अब बैठ के। ते खड़े खड़े ना, तो खड़े रहते हैं। मैं शायरी बोलत हूँ, सुनू है? और नहीं सुनू, कान ला बंद कर। दीदी, एक शायरी बोला। हुस्न पे फिदा हो जाना टूरा मन के धरम होथे। अरे हुस्न पे फिदा हो जाना टूरा मन के धरम होथे। दीदी, पायल ला नुपुर कहिथे। अरे पायल ला नुपुर कहिथे। कि शहर के चौक में त गांव वाला मोहब्बत ढूंढत हस, अरे पागल हस का? इहाँ दुपट्टा में चिट्ठी के खुशबू नहीं, चैट में बदन के तस्वीर मांगथे। मया खतम होगे, कपड़ा पहिनथन अइसे सब मानथे। एक नंबर भैया। मया करे हंव तोर बेटी सन, कोनो जादू टोना नहीं। ते वो बैगा मन जगर ओकर इलाज कराथस, जेला ओकर खुद के मया मिले नहीं। मोरो कहना मान, अउ भगवान से दुआ करे कर, नहीं तो अइसन बैगा ला मरे के बाद भी नरक में जगह मिले नहीं। महुआ मिले बर जात हो? महुआ ले आबे। जब टिकटॉक चलत रहिस हे तो मैं गलती से, इत्तेफाक हमर घर के सामने में महुआ पेड़ हे, तो मैं महुआ बीनत रहेंव। ओतना टाइम एक लड़की गिस महुआ बीने बर, ओला मैं बस पूछ डालेंव, "कहाँ जात हस महुआ बीने बर?" ओ टाइम में शायद कुछ भी वीडियो में बनाओ तो बोलो, मतलब कुछ करो नहीं है, एडिट वगैरह कुछ नहीं आए। तो मैं वो जाती हूँ तो बोलो तो महुआ बीने बर जात हस? हाँ? जात हस? चुप रही, चुप रही, चुप रही। बस इतना ही बोले रहे हो। हाँ, वीडियो बना। मैं पहली बार जब इंदु ल देखेंव ना, त एक खेत में बैठ के, मेड़ में बैठ के, अउ रोए वाला वीडियो बनात रहिस। कौन सा? ऐसे करे रहिस, मोबाइल में धरे रहिस, वो एकदम जोर जोर से रोवत रहिस, "प्यार मोहब्बत मत करो संगवारी।" कोन जोहार लागी गा गड़िया राजनी, कोन जोहार लागी गड़िया राजनी, कोन जोहार। घनश्याम भी नाची का गिरी बस्तर भी थे। ले तहूँ नाच ले जा, चुपके से। चला, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक ठन वीडियो बस बनाए बर आए हंव यहाँ। चलो। काहे, काली ब्लॉग में डालना है ना? ओकर से। तो बोल के डालना। ये। वही बच्चा मन ला भी छोड़ दे। Ma'am, I am big fan. सुनाओ, सुनाओ। पूरा बवंडर जो बाहर निकला कर दूंगा, सीधे ही किस्सा खत्म। हल्के मिले नहीं, मैं करता हूँ, तो बम बोले। ये मोर फर्स्ट टाइम हरे, तब मैं यहाँ, मतलब, यहाँ आके बहुत अच्छा लगत हे आप मन से मिलके। ले, ले, काम। त अच्छी काम में जावत हूँ। मोर नाम है डियर देवा। डियर मतलब कोनो मोर के तारीफ नहीं करत रहिस ना, तो मैं सोचेंव अपन ला डियर बोल। खुद ही तारीफ कर लेता है। का दिक्कत है का? लोग शुरू करथे, अच्छा, ऐसे तो मैं छोटा मोटा कॉमेडी करता हूँ, हल्का फुल्का, और ओकर ले भी हल्का गाता हूँ। जब जिंदगी में नहीं है बाबू परी, तो का कांदा 14 फरवरी। एला देख लो, हमर छत्तीसगढ़ के अगला सुपरस्टार है आने वाला। पर मोला यही फेमस करा है और हमारा आईडी के नाम से ही फेमस है। बिल्कुल। के पैसा दे भाभी ऐसे बोले बर तोला, तेला बता। बन लागे न कहीं सनम, रतिया नींद आए ना। महूँ कइसे कहँव संगी तोला, रात दिन तोला बून। बाय बाय। हाँ। बाजार में फिंगेश्वर राजिम लगे हुए हैं। एक ठा शायरी हमर देश बर। तैं ओयो के चादर म खेलत रहेस, वो तिरंगा म लिपट के आगे, तैं अपन जिंदगी जियत रहेस, अउ वो अपन देश बर जी के आगे। एक बार जोरदार ताली हो जाए सतीश भैया बर। ले देखथस त रंग रंग गोठियाथस वो, माया के तैं लगाथस। निही निही कहिके तैं बहाना बनाथस रे, सपना के तैं लगाथस। मोरे रानी हिंदुस्तानी रे, रानी मोर। बन हो जाबे पाकिस्तानी वो, रानी मोर। संगी साथी ला बता डारे, जनवा डारे, कहाँ के तोला। का यार संगवारी हो, एक झन रिजेक्ट कर दिस, तेकर बाद मोर मुंह ले दो। अरे यार, रिजेक्ट करने कर दिस, कानल धर दिस, मुनगल चुचर दिस। Don't take tension about setting take pension. Dialogue को ध्यान मत दो, चेहरा में स्माइल आना चाहिए। हाँ, मोर नाम ललित साहू है, मैं बिलासपुर के रहवइया हरव और मोर यूट्यूब में चैनल है, मोर नाम से ही ललित साहू। यार तोर यारी हे सब पे भारी, ये हमन के बीच में नहीं आए दुनियादारी। खाटी मोर दोस्ती, खाटी मोर यारी, एक दोस्ती पे सब हे भारी। जिगरी मोर दोस्त, जिगरी मोर जान, दोस्ती मोर हिम्मत, दोस्ती मोर शान। जिगरी मोर दोस्त, जिगरी मोर जान, दोस्ती मोर हिम्मत, दोस्ती मोर शान। वीडियो ला बनाना चालू करे हूँ। और ये भाग दौड़ जिंदगी और टेंशन वाले जो अभी चलत हे सिचुएशन, जैसे कि, तो मैं हंसाए के काम करथन हमन हा। हमर मन के इंस्टा आईडी है संदीप शर्मा AK47 के नाम से मोर, और एकर सद्दू 1052 के नाम से एकर इंस्टा आईडी है। तो आप सबके मया दुलार बनाए रखू, जो जो फॉलो नहीं करे हो हमन ला तो फॉलो कर दू। चेती ला, चेती ला। आके तोर अंगना, रंग तोर मीठ भाखा बोली, आके मोर नगला। ए मुकेश भाई, ये का हाल बना के रखेस? भूल जा ओला। अरे कैसे भूल जाऊं मैं ओला? मया करे रहेंव ओकर सन, लेकिन वो मोर मया के खून पी के अपन होठ के लाली बना ली, होठ के लाली। झूठा किरिया खाने वाला। आप सबको झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब झन जानते, मोर नाम है ज्ञानेश मौसम। नहीं जाना मैं, हाँ। नहीं जाना सर? तो अब जान ले। किरिया सर्च मार के देखबे, ज्ञानेश किरिया के हीरो कौन है? मैं, हाँ। बोला जवाब नहीं। हाँ। ज्ञानेश मौसम। तो संगवारी हो, आप सब झन ला देख के बहुत खुशी होथे। सही में दिखत तो नहीं है चेहरा में। एक झन एक्टिंग तो करन दे, थोड़ा बढ़ा भैया आवाज। सच में यार, रियली। वाओ, रियली? इंग्लिश। इंग्लिश। ओहो, ओ my God. English भी चलेगा। त आप सब ला जय जोहार। जय जोहार। मोर नाम है अरुण यादव और मैं भाटापारा के रहने वाला हरव। और टिकटॉक जब रहिस हे तब छोटे मोटे शायरी कर लेवत रहेंव। अभी फिलहाल बड़े बड़े करत हूँ। तोला का लगथे कि तोला का लगथे, तोर जाए के मोला गम है? तोला का लगथे, तोर जाए के मोला गम है? अरे नहीं मोर जान, मोर फोन में बस एक कांटेक्ट कम है। सब भात खाए बर बैठे हे, सब खाए बर खाए मन ह। बहुत पुण्य के काम कर रहे हो आप। भगवान तोला एकदम अच्छा पति दे। अउ हमर रितिका दीदी भात परोसते हुए। वाले, वेज वाले। ये रॉकी भैया कुकरी परोसत हे, देखो। भैया बने हाड़ा हाड़ा वाले मोला छाट के देबे। तुषार, खाना दो।